जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के समय अभी मैं कहाँ जात हूँ, आप मन ला बताहूँ आगे वीडियो मा। और मोर पति देव जेन हे आज पहली बार लेके जावत हे, बहुत ही अच्छा लगत हे, खुशी लगत हे मोला कि आज कम से कम मोर प्रतिभा ला पहचान के मोर साथ देला एहा अइसे अइसे करके। तो आए हंव संगवारी हो, ये मॉडल गौठान है। गौठान आप मन एक बार अउ देख चुके हो। गौठान में जेन हे ये प्रकार से पशु मन ह अंदर हे, बाहर में ताला लगे हे, आप मन देख सकत हो। तो चलो फिर मैं लेके चलत हूँ अंदर की तरफ। तो यहाँ पे छोटे से जेन हवय अउ कांटा तार घेरे हे, वहाँ से हमन ला अंदर प्रवेश करना रहिस हवय। अउ ये जेन हवय ना, तालाब बने हे, डबरी, यहाँ पर होत हवय मछली पालन। तो चलो अंदर देखव आप मन ह, जात हव मैं ह। अउ का संबंध में आए हव, तो आप मन ला आगे वीडियो म जेन हवय देखे ला मिलही, तब तक लास्ट वीडियो तक आप मन ह बने रहिहो। तो देखो यहाँ पे जेन हे भवन निर्माण होवत हे, काखर लिए होवत हे, तो ये हरे महिला मन के लिए। यहाँ पे होना हे संगवारी हो, महिला मन के लिए ईंट जो बनही ना, ओखर मशीन आही। यहाँ पे मन ह ईंटा भट्ठा भी खोल सकत हे, है ना। साथ में जेन हवय उखर बर चना मुर्रा के जेन हवय मशीन भी आही, यहाँ पे लगने वाला हे। तो भवन निर्माण में पूरा महिला मन ह जेन हे काम करत हे, कितना फायदा हे। दोपहर के समय ओमन आके जेन हे जैविक खाद बनात हे अउ जो कीटनाशक बनात हे, ये मन ह जेन हे मुर्गी अउ बकरी, ये सब इंखर मन के लिए सरकार स्वयं से बना के देवत हे संगवारी हो। तो आप मन ह वीडियो ला देख के लगत होही ना कि पूरा कितना अच्छा हे ऐसे करके। तो मैं सब ला एकरे कारण दिखात हूँ। तो चलो सर, इंजीनियर सर जेन हे, अउ ये है गांव के सरपंच, हमन ह जात हन आगे। आगे जो प्रोजेक्ट है संगवारी हो, आप मन ला देखे ले मिलही, बहुत ही बेहतरीन, बहुत ही मेहनत के काम जेन हे हमन ला मिले हे। अब महिला हो के जेन हे हमन ये काम ला आगे बढ़ात हन। तो यहाँ पे राहेर वाहेर लगे हे अउ गाय गरुआ मन जेन हे मस्त से आराम करत हे। तो चलो हमन चलथन, ये अंदर से जेन हे गांव तरफ के एरिया है, अउ ओखर बाद फिर दिखाहूँ आप मन ला आगे कहाँ जाथन, है ना। तो यहीं से जेन हे हमर मन के प्रोजेक्ट होथे। वैसे तो मोला बहुत ज़्यादा खुशी होथे यहाँ पे देखो हमन आए हन, इतना अच्छा कार्य जेन हे यहाँ होना है। अभी पानी भरा है संगवारी हो, लेकिन जब साफ सफाई जब करवाबो ना, तब यहाँ पर जेन हवय एक मॉडल के रूप में जब उभर के कार्य आही ना, तब आप मन देखियो। और प्रत्येक वीडियो ला देखे करो संगवारी हो, काबर कि ये जेन हे महिला मन के विकास के लिए, महिला मन ला आगे बढ़े के लिए ही मैं वीडियो बनात हव, ताकि कोई ला कोई चीज के सुविधा के जरूरत होवय, कोई ला रोजगार के जरूरत होवय, तो मोर वीडियो ला देखय और देख के जेन हे ओमन ह मोटिवेशन लेवय। मैं भी एक गरीब परिवार से निकल के आगे बढ़ के काम करत हव और अपन लक्ष्य पाए के उद्देश्य से ही ये सब करत हव। तो देखो यहाँ पे थोड़ा पानी गिरे रहिस ना, तेखर कारण हे। अउ इतना जंगल झाड़ी जैसे उपजे हे, कहाँ आए हन, ऐसे लगत हे, है ना। तो आगे आप मन ला काम जेन दिन शुरुआत करहूँ ना, वो दिन दिखाहूँ। तो चलो वहाँ से जेन हे दूसरा जगह ला भी मैं ह देखे ला आए हव। तो दो जगह जेन हे प्रस्तावित हे, ये दोनों जगह में मोला काम करवाना हे। और जितना भी काम हे सरपंच के, वो सब काम ला जेन हे अब हमला देखना हे, है ना। इतना बड़े प्रोजेक्ट हे संगवारी हो, तो चलो दिखात हव बन कचरा उपजे हे, ये सब ला जेन हे कैसे सुंदर सुंदर हमला बनाना हे। और यही से हमर मन के रोजगार के अवसर सब ला मिलना हे, है ना। तो देखो कैसे दिखत हवय, और बने के बाद आप मन देखियो कैसे होही। मतलब इतना मेहनत करे के जरूरत हे, मन म बहुत ज़्यादा हार्ड वर्क हे। तो देख चुके संगवारी हो सबला, ओखर बाद जात हव मैं ह घर, है ना। तो चलो नज़ारा, तो घर जाथन संगवारी हो। यहाँ पे हमर रोड यही बस ह जेन हे बचे हवय, यहाँ पर भी काम चलत हे। आप मन देखो यहाँ पर जेन हे हमर गांव के जो रहिस ना, वो ह जात रहे ततका टाइम बोलत हे कि यहाँ पर के भी वीडियो बना के दिखावे कि कैसे बनत हे, अच्छा बनत हे कि नहीं बनत हे, काबर कि वो मोर यूट्यूब चैनल के बारे में शायद जान गए होहय, एखर वजह से जेन हवय बोलत रहिसे। तो ठीक है, मैं आते समय बना लूहूँ करके मैं ये दे दिखात हूँ आप मन ला। रोड बेहतरीन बनत हे, बस थोड़ा से ही जेन हे बचे हवय, ओखर बाद हमार मुंगेली जिला विकास के रफ्तार में आगे बढ़ही, है ना। पुरुष आगे बढ़त हे संगवारी हो, साथ ही साथ महिला भी बढ़ही। तो देखो यहाँ पर जेन हे पानी गिरे रहिस ना, एखर वजह से जेन हवय एमा थोड़ा दिक्कत होथे। तो घर जाके आपसे मिलत हव संगवारी हो। तो संगवारी हो, अभी आए हव मैं ह घर में, अउ अभी बज गए हवय दोपहर के 12 बज गए हवय। अउ गे रहे हव आप मन ह गौठान ला देखे हन, गौठान में जेन हे बहुत अच्छा से जेन हवय एक मॉडल हरे वो गौठान हा, अउ वो सब ला भी देखे हन। साथ ही साथ जेन महिला मन ह काम करत रहिसे उंखर मन के लिए एक जो ईंटा के जो ईंटा बनाए वाले जेन मशीन हे ना, वो भी आही। अउ मुर्रा लाड़ू बनाए के मशीन भी आही। तो ये सब के लिए जेन ही भवन बनत हे, भवन ला आप मन देखे हव। अउ ओकर बाद फिर हमन इंजीनियर सर के बाद साथ में गए हन दो जगह, हिंदू समाज और सतनामी समाज के जेन ही शमशान घाट ला देखे ला। वो शमशान घाट में बहुत ज़्यादा काम करवाए के जरूरत हे संगवारी हो। अउ देखे हव कितना ज़्यादा बन कचरा उपजे हे, पेड़ पौधा उपजे हे, वो सब ला साफ सफाई करवाए बर हे। ओखर बाद फिर हमन ला जाके एक नया काम जेन हे करवाना हे। तो ये सब में इतना ज़्यादा मेहनत करे के जरूरत हवय हमर बहिनी मन ला, और हमन ला तो हमेशा जेन हे जाना हवय उनकर साथ में, अउ पूरा देख रेख करना हे, काम करवाना हे, कैसे होही, का होही, ये तो हमन मन ला समझ नहीं आते, काबर कि ये सब चीज़ ला जेन मैं सपना में भी नहीं सोचे रहे हूँ कि इतना सारा काम जेन हे मोला मिल जही, अउ मोला आगे बढ़ के जेन हे काम करवाए ल पड़ही। तो बस हौसला रखे से ही इंसान आगे बढ़थे संगवारी हो, हिम्मत कभी नहीं हारना चाहिए ना, हिम्मत हे तो सब हे। एखर कारण जेन हे मैं ह हमेशा हिम्मत ला जेन हे अपन आप म बना के ही चलथौं, जो भी करही परमात्मा रास्ता जरूर दिखाही मोला, ऐसे करके। तो जब हम काम ला अपन जारी करबो संगवारी हो, कल ही इंजीनियर सर जेन हे बुलाए हे हमन ला ऑफिस में, काम जेन हे करना हे तत्काल। मौसम जेन हे वह पूरा बारिश के निकल चुके हे, तो दिक्कत होही हमर महिला मन ला एखर कारण। तो कार्य योजना हमला जल्दी से बनाना हे, तो जाबोन हमन ह कल। अउ आज जेन हे मोर अध्यक्ष नहीं आ रहिस हे, तबीयत ठीक नहीं रहिस हे, एखर कारण अकेले ही गए रहे मैं ह। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव। अच्छा लगी तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करिहव, लाइक करिहव, शेयर करिहव। मोर उद्देश्य हे महिला मन ला आगे बढ़ाना और खुद ही आगे बढ़ के दिखाना, है ना। काबर कि एमा जेन हे परिवार के मन भी सोचथे कि का काम करथे, कैसे हे। तो देखव आप मन ह, एक छोटे से जिंदगी से निकल के महिला मन ह बहुत ऊंचाई तक पहुंच सकथे। तो मिलबो अच्छा से वीडियो के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।